लख हजार पिरी अहां जे पसंद ला हुयो अखिन इंतजार दीदू अहां जे दर्शन ला चौदह सुयो चौधार ब्या बंदर में ओसेड़े जाके हुआ अटार आए अहां जे ईदू थी वियूं लही विया गंचन संदागार दिल मिलाए दिल सा दिलबर जे कान कैसे खुशी जी खिकार पो जेकिन निकता लाल लबन मा से समझना समझदार वंटन छड्या वासे थी वई हरां दुबकार यार मां वड़ लायक नयोसी नीजे तव्हां कया हन कुर्ब कुर्बदार जोड़े जायो पंहिंजे जीअ में हंध विछाया वार पोइ बि थोरो लहंदो कीन लालण अव्हां जो सजण सारी सभु जमार जहन मालिक अव्हां सां मिलायो तंहिंजो आहियां अॼु शाही शुक्रगुज़ार बेहद बेशुमार कया ख़ुशू ख़ैर मोहम्मद चए सिंधी छॾ सुस्ती पढ़ा तूं बचन खे किलाशन कुहाड़ी छॾे ॾे डचन खे अमड़ भेण बहितर मलाला तूं ॾिस आया काल मुहाजर लाला तूं ॾिस असां जे हथनि में ख़ाली किश्ता प्याला तूं ॾिस खारण औलाद पंहिंजो छॾे ॾे नंढनि खे सिंधी छॾ सुस्ती पढ़ा तूं बचन खे किलाशन कुहाड़ी छॾे ॾे डचन खे चारे माल मासूम ॿरंदा वञनि पिया कड़नि मंझि काड़ा कणंदा वञनि पिया बचा ॾिस तूं ॿियनि जा पढ़ंदा वञनि पिया वटण हाणे मोगा छॾे ॾे मुछुनि खे सिंधी छॾ सुस्ती पढ़ा तूं बचन खे किलाशन कुहाड़ी छॾे ॾे डचन खे इल्म जो खज़ानो अदा साईं भलो आ कुहाड़ी कुल्हे ते न ॿियानो भलो आ पिनल हुजे जेको टको न आनो भलो आ पीअण चाह होटल छॾे ॾे हटनि खे सिंधी छॾ सुस्ती पढ़ा तूं बचन खे किलाशन कुहाड़ी छॾे ॾे डचन खे इल्म लाए असांजे चयो छा रसूल अठई पहर अनाड़ी फिरी तूं फज़ूल इबादत असांजी पवे कीअं क़बूल बचण हाणे भाऊ छॾे ॾे कुतनि खे सिंधी छॾ सुस्ती पढ़ा तूं बचन खे किलाशन कुहाड़ी छॾे ॾे डचन खे चीनी जापानी तूं रुसियुनि खे ॾिस असां खां अॻिते तूं पंहिंजनि खे ॾिस कुकुड़ रोज़ कच्छ ते तूं खफ़्तियुनि खे ॾिस कुकुड़ रोज़ कच्छ में तूं खफ़्तियुनि खे ॾिस पीअण चर्स गांजू छॾे ॾे भंगनि खे सिंधी छॾ सुस्ती पढ़ा तूं बचन खे ठहण कान तोखे का उखड़ी अचे थी ठहण कान तोखे का उखड़ी अचे थी चारई पहर चोरी न भुंगड़ी बचे थी घोरी नोट निभागा का निगरी नचे थी पीअण शराब प्यारा छॾे ॾे भंगनि खे सिंधी छॾ सुस्ती पढ़ा तूं बचन खे किलाशन कुहाड़ी छॾे ॾे डचन खे इल्मदार धार बहितर कंहिं ॾे निहारण छॾे ॾे कुता रच कुकुड़ बि तूं धारण छॾे ॾे गिला गंद गारियूं छॾे ॾे ॾखनि खे सिंधी छॾ सुस्ती पढ़ा तूं बचन खे किलाशन कुहाड़ी छॾे ॾे डचन खे।